नमस्कार, गुलिस्तान न्यूज डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते शिवखोड़ी थमां इक बड़ी गै दुखद खबर आवा करदी ऐ। जि'यां शिवखोड़ी इक बड़ा गै मशहूर धार्मिक स्थल ऐ जिला रियासी दा, इत्थूं इक बड़ी गै दुखद जेह्ड़ी खबर सामनै आई ऐ। गल्ल करां में ते इक जेह्ड़ा व्यक्ति हा गुजरात दा आए दा हा, उसी दिलै दा दौरा पेआ ते ओह्दे कारण ओह्दी जेह्ड़ी मौत होई गेई। ओह्दा नांऽ सनां तुसेंगी में, श्री चंदू भाई राणा, सन ऑफ गंगा राम, रौह्ने आह्ला सूरत, गुजरात। ते लगभग जेह्ड़ी उं'दी उम्र ही ओह् 75 ब'रे ही। ते उ'नेंगी जेह्ड़ा शिवखोड़ी दिलै दा दौरा पेआ ते दिलै दा दौरा पौने कन्नै उं'दी जेह्ड़ी मौत होई गेई। उ'नेंगी पीएचसी रनसू आंदा गेआ, उत्थूं पौनी शिफ्ट कीता गेआ और पौनी पुज्जे उं'दी जेह्ड़ी मौत होई गेदी ही। ते जेह्ड़े उत्थूं दे नायब तसीलदार रनसू बलदेव राज, उ'नें उं'दा जेह्ड़ा परिवार ऐ उसी 10,000 रपेऽ दी जेह्ड़ी आर्थिक मदद सहायता कीती ऐ। कि ओह् जेह्ड़ी फैमिली ऐ ओह् बड़ी गरीब ही, ते इस बास्तै जेह्ड़े नायब तसीलदार रनसू न उ'नें उं'दी सहायता बास्तै 10,000 रपेआ उ'नेंगी जेह्ड़ी नगद राशि ऐ ओह् दित्ती ऐ, ताकि ओह् जेह्ड़ा उं'दा पार्थिव शरीर ऐ ओह् गुजरात बिच पजाई सकन। तो बने र'वो तुस गुलिस्तान न्यूज डोगरी कन्नै। मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। नमस्कार, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज डोगरी।